जोहार। हमन मन ला बड़ा गर्व के बात है, बड़े अभिमान के बात है, और ऐसे लगथे मोला कि आज मोर साथ में छत्तीसगढ़ी सिनेमा के पितामह श्री आदरणीय श्री मनु नायक जी हमर साथ में है। सौभाग्य हवे हमर कि ओखर मार्गदर्शन और आशीर्वाद हमें हमेशा मिलथे। आप मन के स्वागत है दादा। ऐसे लगथे आज कि पहली बार मोला लगथे कि ये अभिषेक स्टूडियो आप मन के चरण कमल से पवित्र हो गिस हे, मार्गदर्शन मिलत है। का मन में आथे आप मन के? का आहे, शुभ शुभ आथे। हाँ, बोलो। शुभ शुभ आथे। शुभ शुभ आथे। आशीर्वाद आथे आप मन के। हाँ, बिल्कुल, सबको। अतेक साल हो गिस हे, आप मन ला कैसे लगथे कि आज छत्तीसगढ़ी सिनेमा हा फल फूलत है और अभी जो पिक्चर लगिस हे सुपर डुपर जात हे, आप मन एक आधारशिला, नींव रखे रहे हो, वो अतेक फलथे फूलथे, का आप मन के मन में आथे? मोला बहुत अंदर से बहुत, बहुत, बहुत आनंद आता है सुन के कि पिक्चरें चल रही हैं। ये अच्छा संकेत है। हाँ, और आगे भी इस तरह से चलने लगेगी। लोग अब समझदार हो गए हैं, बहुत गलतियाँ की हैं, इसलिए फ्लॉप होती रही पिक्चरें, लेकिन अब लोग सीख गए हैं गलती कर करके कि कैसे फिल्म बनानी चाहिए। हमन मन ला सुरता आथे कि 16 अप्रैल 1965 के पहली पिक्चर जो रहिस हे, ब्लैक एंड व्हाइट में बने रहिस हे। ब्लैक एंड व्हाइट के जमाना रहिस हे, कलर फिल्म उस जमाना में नहीं बनत रहिस हे। कहि देबे संदेश, एकर पहले नाम रहिस हे कहि देबे संदेश बहिनी ला, बाद में चेंज करिस कि कहि देबे संदेश अपन आप में रिकॉर्ड है। ये फिल्म ऐसे रहिस हे कि जेला जो है देश भर में उस समय सूचना प्रसारण मंत्री रहिस हे श्रीमती इंदिरा गांधी, अतेक विवाद होइस, कंट्रोवर्सी रहिस, विवाद जाति पात पे रहिस हे, उच्च वर्ग और निम्न वर्ग के बीच में जो संघर्ष होथे, वो संघर्ष ला दूर करे बर ये फिल्म बने रहिस हे। दादा एकर पहले बम्बई गए रहिस हे तो वहाँ पर हीरो बनने गए रहिस हे, लेकिन बाद में महेश कौल जैसे प्रोडक्शन हाउस में जुड़ के प्रोडक्शन के काम करिस और एक फिल्म बना रहिस हे भोजपुरी के पहली सिनेमा। का रहिस हे दादा ओकर नाम? गंगा मैया तोहरे तोहे पीरी चढ़ैबो। तो वो फिल्म के शूटिंग देखत रहिस हे दादा, आप मन बताओ कि कैसे शुरू करिस आप मन ये फिल्म के विचार कैसे आइस कहि देबे संदेश के? नहीं, वो ऐसा नहीं है, विचार तो मेरा अपना पहले से ही था, लेकिन ये फिल्म बनी गंगा मैया तोहे पीरी चढ़ैबो, पहली भोजपुरी फिल्म, और वो अपार सफलता अर्जित करी सब जगह। एकर से पूरा फिल्म इंडस्ट्री में भोजपुरी के प्रोडक्शन चालू हो गए। एक नहीं, दो नहीं, दसन रोज कुछ न कुछ अनाउंसमेंट भोजपुरी फिल्म के आवे। तो मोला लगिस कि महूँ अपन मातृ सपना हवे। हाँ, हमेशा मैं सोचत रहते हूँ, तो शायद समय आ गए, महूँ ल कुछ करना चाहिए। और तौन हिसाब से मैं सोचे हूँ, और बिल्कुल प्रतिज्ञा कर लो, मोला बनानेच हे फिल्म कैसनो करके। वो जमाना में फिल्म बनाना अब्बड़, मतलब, मुश्किल काम रहिथे, बहुत पैसा लगथे, मतलब, बड़े-बड़े जो हवे ओखर जो है फिल्म नहीं बना सकत रहिथे। तो पहले आप मन गाना रिकॉर्ड करे हो दादा? गाना रिकॉर्ड करे हूँ, झमकत नदिया बहिनी लागे, पर्वत मोर मितान हवे, मैं बेटा हूँ ये धरती के, धरती मोर परान हवे। ये रफ़ी साहब ला गवाए रहे मैं ह, और बहुत अच्छे से रफ़ी साहब गाइस, और हिट होइस गाना है एकदम। बहुत जबरदस्त हिट होए रहिस हे। हाँ, हाँ। और कौन कौन से गाना हवे तो जो आप मन सुरता आथे आज की तारीख में, जैसे भिलाई के श्रमवीर वाला गाना रहिस हे, वो भी एक बड़ा सोच रहिस हे। हाँ, वो हा भिलाई में के जौन शॉट ले रहे हमें हैं, तो भिलाई के जिक्र है वो गाना में। दुनिया के मन आगू बढ़ गए, चंदा तक मा जाए रे, कहि देवव संदेश सबो ला, कोनो झन पछुआए रे। उठव मसाल धरव सूरुज के, धरती ला सिंगार दव, माटी के बेटा हो तुम, माटी ला अपन दुलार दव। ये टाइप के बहुत अकन। बहुत करके गाना रहिस हे। गाना के भी बड़ा हिस्ट्री है कि आप मन जो है हनुमंत नायडू, हाँ। वह गाना लिखे रहिस हे। जी। और ओखर पहले और मन से आप मन संपर्क करे हो कि भैया गाना लिख दो, और म्यूजिक के लिए मलय चक्रवर्ती, जी। ओखर भी बारे में बहुत जना से संपर्क करे हो। फिर बाद में हेमंत नायडू गाना लिखिस ओखर। असल में यहाँ किसी को यकीन ही नहीं आया, मतलब कोनो विश्वास नहीं होइस कि आप मन फिल्म बना सकत हो करके। फिल्म बना सकत हो, एक टूरा अइसने कहिथे। 26 साल के उम्र रहिस हे आप मन के। हाँ, तो कोनो विश्वास नहीं करिन, तभो ले मैं कोशिश करे हूँ। नायडू साहब मोला बताए रहिस हे, काबर कि वो हिंदी के प्रोफेसर रहा है, तो यहाँ रायपुर में। रायपुर में नहीं, दुर्ग में। तब वो मोला बताए रहिस हे कि कोन कोन कवि, मैं जानते नहीं रहेंव इहाँ, मैट्रिक पढ़े हूँ तो मुंबई चल दे हूँ, कोनो से जान पहचान रहबे नहीं करिस हे। तो वो मोला बताइस कि विप्र जी से मिलो, बिलासपुर में बहुत बड़े कवि। बहुत बड़े कवि हैं। हाँ, तो ओकर तिर गेंव मैं। तो वो उन कहिस, "देखो बाबू, मैं हा जब मोला मूड आथे, जौन विचार आथे, तो उन ला व्यक्त करथंव कविता के माध्यम से, लेकिन आप कहत हो, आपके सिचुएशन में मैं गाना लिखूँ, तो ये मोला थोड़ा टाइम दो।" तो मैंने कहा, "महाराज, आप जब बोलहू तो मैं आहूँ।" तो कहिस, "एक 7 दिन के बाद आओ, देखो मैं करे हूँ, कर सकत हूँ, नहीं कर सकत हूँ।" ओकर बाद मैं अप्रोच करेंव 7, 8, 10 दिन बाद, लेकिन उन कुछ करे नहीं रहिन हे, और उन ला विश्वास नहीं होइस, मोला जहाँ तक अइसे लगथे, विश्वास नहीं होइस कि कोई फिल्म बन भी सकत हे। उन्होंने कोई प्रयत्न ही नहीं किया, उन्होंने, "बाबू, मोर से नहीं जमिस।" ओकर बाद मोला दूसर नौजवान कवि विमल पाठक, तो वो जमाना में ऑल इंडिया रेडियो में अनाउंसर रहिस हे, तेकर नाम नायडू साहब दे रहिस हे, तो ओला कांटेक्ट करे हूँ। तो वो आजकल, आजकल करत करत 7, 8, 10 दिन निकाल दिस, अउ कुछ नहीं करिस। लास्ट दिन मैं कहेंव, "मैं तो अब जात हूँ।" तब वो छपे हुए, पहले कोई मैगजीन में ओकर छपे हुए रहिस गीत, तो उनला टाइप करवा के दे दिस। तो वो मोर सिचुएशन में जमते नहीं रहिस हे। तो फिर मैं सोच लिया कि यहाँ से मेरा कुछ होने वाला नहीं है। और फिर अल्टीमेटली नायडू साहब को ही बोला, "अच्छा हो बुरा हो, आप ही लिखो और आगे पीछे मैं कर दूंगा सब।" तो ओला ठीक ठाक आप मन करे हो गाना ला? हाँ, बिल्कुल। शुरू में उनला थोड़ा अड़चन होइस, कि लेकिन छत्तीसगढ़ी, हिंदी से छत्तीसगढ़ी करे बर थोड़ा सा तकलीफ आही जैसे होथे। हाँ। अउ कौन सा गाना आप मन ला लगथे कि फिल्म के बहुत अच्छा गाना रहिस हे, जमकत नदिया और एकर बाद में अउ? अरे, सबे गाना बहुत बढ़िया रहिस। एक आध गाना अउ दो लाइन डाला हो जाही। दो दिन के दुनिया वो, दो दिन के भुला गेंव, देखो। दो दिन के दुनिया हवे। हाँ, दो दिन की दुनिया वो, दो दिन के रूप, ढली जाही गोरी तोर जवानी के धूप। बहुत अच्छा। ये हा प्रेम गीत रहिस हे ओमा। हाँ, ददरिया गीत रहिस हे। ददरिया रहिस हे। अउ कौन सा और ज्यादा गाना? झन जाबे गंगा तैं, झन जाबे तीरिथ, राखे रहिबे चिरैया पहिली के पिरीत। बहुत बढ़िया हवे, झन जाबे गंगा। और हमन मन कहिथे ना कि कठौती में गंगा, मन चंगा तो कठौती में गंगा। हाँ। ऐसे बात रहिस हे। कैसे लगिस कि ये ददरिया के लाइन हे जोन आप ला बताए हंव। हाँ, रेती के पेरा में हींटे नहीं तेल। रेती के पेरा में। रेती के पेरा में हींटे नहीं तेल। अब भुला गेंव यार। दादा के उमर हो गिस हे 82 साल चलत हे और चलत नहीं है, हो गए हे। हो गए हे, पूरा हो गए हे। तो स्वास्थ्य भी थोड़ा बहुत आगे पीछे रहिथे। हाँ, बहुत सारा फिल्म में आप मन प्रोडक्शन के काम करे हो, बहुत सारा किस्सा कहानी भी हवे कि अतेक किस्सा कहानी है, ओकर बाद में बताबो। दादा, ओकर बाद में आप मन के दिमाग में आइस जैसे पठौनी। हाँ। तो पठौनी के बारे में भी थोड़ा हमन मन जानत हन, बहुत दर्शक मन ला नहीं मालूम है कि पठौनी भी आप मन बनाना रहिस हे, आप मन ला सात गाना ओमा के भी रिकॉर्ड हो गिस। हाँ, वो रिकॉर्ड भी करे हंव, ओकर स्क्रिप्ट भी रेडी पड़े हे, तो वो कहि देबे संत, इसके बाद ओहू 50 साल हो गए है ओकर, लेकिन वो लड़कियों के अधिकार के बारे में था। वुमेन्स, उस समय जमाना में आप मन सोच ले रहे हो, अभी जो विमेंस लिब के बात चलथे, हाँ। नारी शक्ति के बात चलथे, तो वो पहले आप मन 50 साल पहले ओकर बारे में पठौनी आप मन सोचे रहे हो। हाँ। पठौनी के भी गाना दादा कोई याद आथे क्या आप मन ला? कुछ कुछ तो याद करना पड़ेगा तो याद आएगा। जी, जी। जैसे ये रहिस हे, ये पिक्चर रहिस हे अपन, आप फिर से आथन कहि देबे संदेश में, तो कहि देबे संदेश में आपने रफ़ी साहब ला गवायो। हाँ। और मन्ना डे ला गवायो। हाँ। और काखर ला, कौन कौन? नहीं, एमा पठौनी में मैं लोकल सिंगर मन ला ट्रेनिंग देवाए रहे हूँ, चक्रवर्ती साहब ला बुला के। मलय चक्रवर्ती ला। मलय चक्रवर्ती ला बुला के 15 दिन के यहाँ कैंप लगा रहे हूँ रायपुर में। तो ओमे आए रहिस मिथिलेश साहू, पुष्पलता कौशिक और जयंती यादव, हैं, इनको खास ट्रेनिंग दिए थे और रिकॉर्ड किए थे गाना। गाना रिकॉर्ड किए थे। हाँ। लेकिन ये है, मैं कहता हूँ, कहि देबे संदेश में। ओमे एक ठन गाना रहिस गोदना के बारे में, जो अच्छा। देवारिन मन गाथे। का गाना है, थोड़ा बहुत याद आथे तो? गोदना है, गोदना है, गोदना है, अले यार, संगी जवरिया मोर बोधना है, मनबोधना है। लाए, भुलावत हूँ यार। असल में पहले रिहर्सल करना चाहिए था। आप मन के मया हवे तो एकर सेती हमन मन जो है, आप मन ला याद कर लेथन। मैं कहत रहूँ कि कहि देबे संदेश में रफ़ी साहब गाना गाइस ओमा। हाँ। मन्ना डे साहब गाना गाइस ओमा। हाँ। अउ कौन कौन गाना गाइस हे? सुमन कल्याणपुर, मन्ना डे, क्या, महेंद्र कपूर। महेंद्र कपूर के भी गाना रहिस हे। हाँ, हाँ। तो ये झमका, वो वाला जो गाना रहिस हे, मन्ना डे कौन सा गाना गाए रहिस हे? मन्ना डे गाए रहिस हे, दुनिया के मन आगू बढ़ गे, चंदा तक मा जाए रे, कहि देवव संदेश सबो ला, कोनो झन पछुआए रे। वो गाना, मतलब, वो राजभक्ति वाला गाना है, ओमा फबथे थे वो वाला गाना। बहुत। कि ऐसे गाना लगते थे कि जबरदस्त। असल में तलाक फिल्म जो मशहूर हिट हुई थी उस ज़माने में हमारी कंपनी की, उसमें मन्ना डे का ही एक गाना था, वो था, बिगुल बज रहा आज़ादी का, गगन गूंजता नारों से, मिला रही है आज हिंद की मिट्टी नज़र सितारों से। एक बात कहनी है लेकिन आज देश के प्यारों से, जनता से, नेताओं से, फौजों की खड़ी कतारों से, कहनी है एक बात हमें इस देश के पहरेदारों से, संभल के रहना अपने घर में छुपे हुए गद्दारों से। बहुत बढ़िया, अतेक देशभक्ति के गाना, महेंद्र कपूर साहब के तो वैसे भी बड़ा फैन हवे। तो ये नहीं, ये मन्ना डे साहब ने गाया था। मन्ना डे साहब ने गाया और पंडित प्रदीप ने लिखा था ये गीत। तो आपके जो फिल्म रहिस हे पूरा बहुत सारा, तो जैसे कि भी रहिस हे प्रदीप साहब ही लिखत रहिस हे गाना। आप मन बतात रहे हो कि ओकर साथ में भी आप मन ला काम करे के अवसर मिलिस हे। हाँ, हाँ, मिलिस ना अवसर, तभी तो उनका कुछ न कुछ प्रभाव मोर फिल्म में है, मोर विचार में है। और जो कौल साहब के या पंडित मुखराम शर्मा के। पंडित मुखराम शर्मा भी ऐसे हमन मन जो ओम जय जगदीश सुनथन, हाँ। पंडित मुखराम शर्मा के ही लिखे हवे वो ओम जय जगदीश। पंडित मुखराम शर्मा एक हिसाब से देखा जाए तो बी.आर. चोपड़ा को उठाने वाले मुंबई में वही थे। उन्होंने उनके लिए ऐसी ऐसी स्क्रिप्टें लिखी, साधना, धूल का फूल, जो अमर फिल्म अमर फिल्म में है। समझे कि नहीं? तो पंडित मुखराम शर्मा हमारे कंपनी के मालिक थे, कौल साहब के साथ मिल के पार्टनरशिप में उन्होंने बनाई थी। तो पहली फिल्म थी तलाक। तो तलाक के ही वो गाना जो अभी आपको बताया मैंने, मन्ना डे साहब ने जो गाया, बिगुल बज रहा। बिगुल बज रहा। उसमें एक गाना था, मेरे जीवन में किरण बन के बिखरने वाले, बोलो तुम कौन हो? क्या मेरे, क्या भूल जाता हूँ। कोई बात नहीं, आप मन के आशीर्वाद है कि दो लाइन भी आथे तो बहुत बढ़िया लगथे। दादा, कतेक प्रोडक्शन हाउस में आप मन काम करे रहो? महेश कौल के क्या नाम रहिस हे ओकर प्रोडक्शन हाउस के? अनुपम चित्र। अनुपम चित्र के बहुत सारा फिल्म आइस हे। कौन कौन से फिल्म आए रहिस हे दादा? तलाक, संतान, मियाँ बीबी राजी, प्यार की प्यास, दीवाना। ये सब फिल्म में आप मन के प्रोडक्शन रहिस हे। हाँ, हाँ। और डॉक्टर जो प्रदीप शर्मा रहिस हे, अब नहीं, कोनो कोनो में असिस्टेंट भी रहे हैं। तो ओकर कॉपी राइटर भी आप रहिस हे, वो लिखथे, अब ओकर बाद में कॉपी करे हो। मुखराम शर्मा जी के कॉपी राइटर रहे हों मैं। वो उहाँ मुंबई में वो वक्त जतेक राइटर रहे नहीं तो उर्दू दान रहे, नॉर्थ के, उत्तर भारत के। हाँ। हिंदी लिखने वाले नहीं होते थे, वो या तो मराठी थे तो उनका कुछ न कुछ गड़बड़ रहता था। गड़बड़ रहता था, तो हिंदी आपकी बहुत अच्छी थी। हाँ, तो पंडित जी मेरे से लिखवाते थे। हाँ, तो ऐसा उसकी वजह से मुझे स्क्रिप्ट राइटिंग का ज्ञान हो गया। कि कैसे स्क्रिप्ट लिखे जाथे करके। हाँ, कैसे स्क्रिप्ट लिखे जाथे। वो उर्दू में लिखत रहिस हे, आप मन ट्रांसलेट करे रहे, क्योंकि ओकर कॉपी ला ठीक करत रहे हो आप मन। नहीं, पंडित जी हिंदी में लिखा है, वो बोला ठीक ठाक लिख दो, कोनो मार्जिन में कोनो मेर लिख दे हे, कोनो ऊपर नोट कर दे हे, बोला ठीक कॉपी करत रहे हो। वो जमाना में कंप्यूटर नहीं तो नहीं रहिस हे, नहीं, नहीं, टाइपराइटर भी बड़ा मुश्किल रहिस हे, तो हाँ। कॉपी फिर से बना के मैं फेयर कराऊँ, ओकर बाद वो टाइप करवाए वाला, टाइपिस्ट करा टाइप करवाए, तेकर बाद प्रोड्यूसर तीर भेजे। तो कतेक फिल्म ऐसे आप मन लिखे रहे हो ओकर साथ में? मैं एक ठन फिल्म गृहस्थी रहिस हे, तेमे ज़्यादा मोला ट्रेनिंग असन लगिस, अच्छा सीखे हों तैसे। गृहस्थी रहिस हे, वो में अशोक कुमार, निरूपा राय, ये मन सब रहिन हे, कौन कौन आर्टिस्ट। गृहस्थी फिल्म में वासन साहब बनाए रहिस हे, एस एस वासन। वो साउथ के बड़े डायरेक्टर रहिस हे, बहुत सारा फिल्म बनाया है एस एस वासन के तो। जी हाँ। अतेक फिल्म है कि पूछो नहीं ओकर तो। तो वही में पंडित जी लिख दे रहिस हे एक जगह, कि जात रहिथे सबके परिवार। जी, जी। गाड़ी जौन है, जी, जी। कार में बैठत रहिथे, हाँ, हाँ। बैठे के बेरा सब परिवार के आदमी मन रथे, ओकर लड़का मन, बेटी मन, अउ ओकर पत्नी है। तो वो लड़की एक झन कथे, "पिताजी, ये गाड़ी जो है, ये पुरानी हो गई, इसको अब निकाल दो, बेच दो, दूसरी ले आओ।" तो अशोक कुमार कहता है, "तेरी माँ भी तो पुरानी हो गई है।" तो ऐसे प्रेम रहिथे, मतलब आदमी से नहीं, हाँ, तो वस्तु से भी पुराना जो साथ देथे, ओकर नहीं से तो भी। पंडित जी अइसने नहीं लिखे रहिस, मैं लिख दे रहे हूँ ओला। अच्छा। तब ओला वइसने पंडित जी रखिस, त एकर से मतलब प्रोत्साहन मिलिस। प्रोत्साहन मिल गइस, हिम्मत आ गइस कि ऐसे अपन मन अगर लिखबो तो अच्छा हो जाही। हाँ, हाँ। कहि देबे संदेश के आप मन ला खास बात का लगथे कि एखर सेती कि फिल्म हा बहुत जबरदस्त हो गइस, ओकर कथा कहानी में जाबो तो आप मन बतात रहो कि पहले सतनामी समाज ला, सतनामी जो मनखे है, ओखर से छुआछूत के बड़े बात रहिस हे। तो अगर पानी पी लिस गिलास में, तो ओला पानी में उबाल के ठीक करके फिर वो गिलास के उपयोग करे जाथे। मोर घर ले मैं देखे रहे हूँ, मोर संगवारी रहिस हे, मोर साथ पढ़त रहिस हे श्याम रतन करके, वो सतनामी रहिस हे। वो आवय मोर से गप सप करय, बैठन, जउन मेर बैठन, त जब वो घर चल दय, वो चल दय, तो मोर महतारी ओ मेर लिपवा दय। कि सतनामी आइस अइसे तो ये मेर बैठे। दलित हवे करके। नहीं, नहीं, कतेक कतेक ऐसे रहिस हे कि मतलब छुआछूत के भावना। हाँ, हाँ, ये रहिस हे। तेकर सेती मोला लगय कि मोला कुछ न कुछ करना चाहिए। और जौन आप बताओ ना कि आगी में तिपो दय, वैसे भी मैं देखे हूँ। तो मोला लगिस तेकर सेती मैं फिल्म में डायलॉग रखे रहे हूँ एक जगह। शिव कुमार कथे, शरबत पीथे सतनामी आके कथे, "अब ओ नोनी, ये गिलास ला आगी में तिपो देबे।" तो ये जो है, जो भावना है। हाँ, वो मैंने देखा था, खुद अनुभव किया था, वो तो मैंने रखा हुआ है। उसको रखा हुआ था उसमें। हाँ। इसलिए वो फिल्म इतनी अच्छी बनी। हाँ। और ओकर बाद में अतेक चलिस कि लगिस कि आप मन के कथा ऐसे रहिस हे कि छत्तीसगढ़ के संस्कृति, भाखा और ओकर संस्कार ला वो मा चाशनी में डूबे रहिस हे। वो में असल में क्या है, दहेज वहेज भी देना नहीं चाहते थे। बाम्हन लोगों में दहेज बहुत चलता है और दहेज भी नहीं देना चाहते थे, उनको दूल्हा भी अच्छा चाहिए, तो वैसे में कहाँ से मिली? कहाँ से मिली? उसका मैंने निदान बताया था। कि ऐसे अगर करबो तो, अगर अंतरजातीय विवाह करबो, हाँ। तो अंतरजातीय विवाह से ये जो कुप्रथा है, हाँ, वो ठीक हो जाही थोड़ा बहुत। ठीक हो जाएगा, कुछ न कुछ प्रेरणा मिलेगी लोगों को आगे बढ़ने की। पठौनी में भी ऐसे रहिस हे कि पठौनी में भी वुमेन्स लिब के बात करे रहो, हाँ। महिला अधिकार, टूरी मन के, थोड़ा सा हमन और विस्तार देबो तो थोड़ा याद आथे कि कथा कहानी कैसे रहिस हे ओकर। अब कहानी तो मैं नहीं बताऊंगा। दादा ला आज भी उम्मीद है कि पठौनी, हमन मन कोशिश करबो कि पठौनी ला बनाबो। और बात करत हन अभिषेक मूवीज वर्ल्ड से भी बात करत हन कि मोर इच्छा हवे कि दादा के जीते जी वो फिल्म ला फिर से डायरेक्ट करे दादा, पठौनी ला। और पठौनी के गाना रिकॉर्ड है, स्टोरी हवे, बहुत जबरदस्त है। असल में हमन मन बहुत बात करथन सिनेमा के और संस्कृति के और ऐसे, लेकिन ऐसे गुणीजन जैसे डायमंड हवे, एक लीजेंड पुरुष हवे हमन मन के पास में छत्तीसगढ़ी सिनेमा में भी। आप सब छत्तीसगढ़ सिनेमा के दर्शक और निर्माता, निर्देशक, आप सब मन ला भी ये बात ला मर्म न समझना चाहिए कि एकर पास में ऐसे गुणीजन हमारे पास में हवे कि जेकर पास में एक छत्तीसगढ़ी संस्कृति से संबंधित फिल्म भी हवे, स्क्रिप्ट भी हवे और ओकर पास में गाना भी है। तो काबर हमन मन एकर सम्मान में वो फिल्म ला बनाबो और करबो करके मोर प्रयास दादा रहिस हे कि मैं हा कोशिश करत हूँ, भले मोर टाइम नहीं मिलथे, कि ये पठौनी भी आप मन बनाओ और आप मन के निर्देशन में जैसे भी होही आपके मार्गदर्शन में वो फिल्म बनही और ओकर बाद में एक और रिकॉर्ड हमन मन बनाना चाहत हन। मेरी शुभकामनाएं हैं, आप जो सोच रहे हैं वो सच में बदल जाए। जी, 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 मैं ज़्यादा सोचत हूँ, आप मन के आशीर्वाद चाहिए कि ये मोर से भगवान से एक रहिथे कि कामना रहिथे कि ये फिल्म में मैं भी काम करूँ और एमा जुड़ूँ और आप मन से सीखे के कोशिश करूँ कि काबर कि बम्बई में आपके अतेक अनुभव है। दादा, आप मन और भी फिल्म में डायरेक्शन करे रहो, हरियाणवी पिक्चर, ओकर बारे में भी थोड़ा सा। वो ज़्यादा चंद्रो। कुछ नहीं, वो तो पैसे के लिए करना पड़ता था, क्योंकि किचन भी चलना चाहिए। घर खर्चा चलना चाहिए, तो ओकर सेती कौन सा पिक्चर करे रहे हो, चंद्रावल कि चंद्रो? नहीं, चंद्रो करके फिल्म थी। और वो हमने किया था। तो उसमें भी यहाँ हम लोगों को ले गए फ्लाइट में चंडीगढ़। और वहाँ पर देखे जी, स्क्रिप्ट लाइए, तो स्क्रिप्ट मैं देखने लगा, तो स्क्रिप्ट में वहाँ डाकू का था बड़ा रोल। तो उन लोगों ने बताया, "साहब, हरियाणा में डाकू होता ही नहीं है।" तो आप मन तो मैंने कहा, "ये कैसा स्क्रिप्ट लिखा है, उसको बुलाओ।" तो अल्टीमेटली हम लोग वापस आए, स्क्रिप्ट फिर से लिखी गई। फिर एक डेढ़ महीने बाद, 2 महीने बाद वापस हम लोगों को बुलाया और ओकर बाद वहाँ शूटिंग ख़त्म की। अच्छी चली फिल्म वो। और इसके पहले मैंने वो आसामी की पिक्चर सेनाएँ। ओ सेनाएँ। ओ सेनाएँ, ओ my love. उसका मतलब होता है ओ my love. जी, दादा बता रहे हैं। समझे कि नहीं? वो हमने डेढ़ महीना जाके आसाम में कंप्लीट की फिल्म। और उसके बाद एक सिंधी पिक्चर भी बनाई, हाँ, हल त भॼी हलूं। पहली पिक्चर रहिस हे मोला ख्याल, मोला नहीं, नहीं, पहली पिक्चर नहीं। बड़ा हिट रहिस हे, लेकिन हल त भॼी हलूं, हाँ। चल भाग चलें। हाँ, चल भाग चलें, ये था। इस पर सिंधी लोगों ने बहुत ऑब्जेक्शन किया था टाइटल पर। हाँ, लेकिन अब सतराम रोहरा प्रोड्यूसर थे, जो हा संतोषी माता बनाए रहिस हे, जय संतोषी माँ। हाँ। सतराम रोहरा साहब ओकर बड़े नाम रहिस हे और फिल्म और भी बनाए रहिस हे सतराम रोहरा। हाँ, कारण और तो बनाए रहिस हे, कुछ दो तीन फिल्में बनाई थी, तो ऐसा चला। लेकिन पिक्चर बहुत चलिस वो, हल त भॼी हलूं, मोला भी याद हवे। हाँ, हाँ, ठीक है ना, चले रहिस हे। तो आप मन जो जो ना हाथ लगाया हो, वो फिल्म चलिस बहुत जबरदस्त। जीवन पथ कंटकमय है, हे पथिक न तू भय खाना, तू समझ फूल कांटों को, है दूर बहुत ही जाना। असफलता और सफलता मिलती रहती जीवन में, भयभीत न हो तू राही, उत्साह लिए चल मन में। मैं इसको मान के चलता हूँ और इसीलिए आज तक आपके सामने चल रहे हैं आप। आप मन के शतायु हो, आप मन के उम्र अच्छा रहे, हंसते खेलते, आप मन के परिवार भी बहुत अच्छा हवे और आपके मित्रजन भी बहुत, अशोक ताम्रकार जी ओकर समधी है, वहाँ साथ में आइस हे वो, ओकर भी बड़ा प्रेम रहिथे। दादा, आप मन तपेश जैन के बारे में बेबाक अपन मन के राय का होही? आप बालक भगवान की तरह हैं। जो बालक भगवान घूमत रहिस हे जो पहले। लेकिन वो कितनी निष्ठा और ईमानदारी से जी, जी। जिए, लोगों की भलाई का काम किया उन्होंने, हाँ, गड़बड़ नहीं किया। और ये है कि वो साधु सन्यासी की तरह खुले खुले घूमा करते थे। मेरी उम्र के ही थे वो, लेकिन अचानक ही कैसे डेथ हो गई उनकी। तो आप मन अतेक जो है सम्मान करे हो, एकर सेती बहुत बहुत धन्यवाद। दादा, आप मन के मन में और कोई बात आथे कि यार ये बात कोई पूछत रहिस हे मोला और बताए बर रहिस हे और मैं बता नहीं पाए हूँ, वो भी बात हमन मन थोड़ा सा आप मन के खुद के बात। मोर खुद के बात, ऐसे गुप्त बात तो मोर कोई नहीं है। मन में नहीं आथे पठौनी के, लेकिन लगथे कि पठौनी बन जाए तो अच्छा हो जाही करके। वो पहली लगत रहिस हे, अब तो सब सन्यासी हो गया मैं। अच्छा, अभी मोह माया छूट गए है कि जैसे होगिस सो होगिस। हाँ। का कहिबो, छत्तीसगढ़ी सिनेमा में अभी थोड़ा सा फिर से वापस ठीक ठाक आगिस हे। कई घाव आप मन बोले हो कि छत्तीसगढ़ी सिनेमा में ट्रेनिंग के जरूरत है, सब ला ठीक ठाक हो जाही, ओकर बाद में अगर फिल्म बनाही तो बहुत अच्छा हो जाही। फिल्म बनाही मतलब, वो मतलब मालूम होना चाहिए कि हमला का बनाना है, अपन कल्चर ला दिखाना है। आप नकल करके इधर उधर का फाइट मास्टर बना के, फाइटिंग डाल के फिल्म चलाना चाहोगे, वो फिल्म नहीं चलेगी। कभी धोखे से एक चल गई, दूसरी बात है, लेकिन आप अपने कल्चर को बताइए ना, छत्तीसगढ़ क्या है। पात्र छत्तीसगढ़ी होना चाहिए, सिर्फ डायलॉग नहीं। सिर्फ डायलॉग छत्तीसगढ़ी में रखने से, कोई ट्रांसलेशन कर देने से भी काम नहीं चलेगी। नहीं, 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 नहीं। छत्तीसगढ़ के ओमा आत्मा और अपनापन आना भी अति आवश्यक है। उसके बगैर नहीं होगा। ओखर बगैर नहीं होही। बहुत अच्छा बात है। मोर साथ में दिनेश साहू भी है, सितारा जी भी है, निशा द्विवेदी के आज काली जन्मदिन भी है, ओकर ला भी आशीर्वाद आप मन। हाँ, बहुत बहुत शुभकामनाएं, जन्मदिन की बधाइयाँ। और तिवारी मानिक भी आए, डॉक्टर मानिक भी हमर साथ में आविस हे और डॉक्टर अमरनाथ पाठक भी हवे हमर साथ में एकर मूवीज वर्ल्ड के। सबको शुभकामनाएं हृदय से। और ये जो अभिषेक मूवीज वर्ल्ड है, नवा उदीम करत हन हमन, ओकर बारे में भी। अभिषेक ये? हाँ, अभिषेक मूवीज वर्ल्ड हवे, एकर फिल्म बनाए रहिसे अमरनाथ पाठक जी, ओकर मार्गदर्शक हवे। पाठक साहब दिनों दिन रात चौगुनी तरक्की करेंगे। मेरी शुभकामनाएं हैं कि और ज़्यादा स्पीड से तरक्की करें। बहुत अच्छा है, आप मन समय दे हो, आप मन के आशीर्वाद रहिथे हमर साथ में। एकर साथ में आप मन बहुत अच्छा प्रेम रखथन। छत्तीसगढ़िया दादा यहीं के रहवइया है, बम्बई में रहिथे, कभी-कभी आथे, लेकिन रहवइया यहीं के है, यहीं के माटी से जुड़े है, यहीं के संस्कृति ला आज भी प्रेम करथे और चाहथे कि वो हा हमन सबके साथ में काम करे बर एक बार फिर चाहथे। पठौनी आप मन बनाना चाहथन, आप मन के अगर इच्छुक हो तो संपर्क करो दादा से। पठौनी बनाना चाहिए। मोला लगथे कि पठौनी बना के हमन मन एक बार अउ इतिहास बनाबो, गढ़बो नया छत्तीसगढ़। यही शुभकामना है मोर और यही मोर बात है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।